हसी दे बाबून हसी दे टिके हसी दे धन मोर कहीं सुखी मुह तोर बाबून अन्ना टिके हसुनु हसुनु अरे हसुनु ना बाबून बाबून खाइबा केमती ହେଇଛି कौन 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 खाऊचु एडे बड़ मुहटा करी कहीं खाऊचु बा हाँ ओई खाइबा भल ହେଇଛି जुली खाइबा भल ହେଇଛି कौन खाइबा आंब खट्टा आ कौन काकुड़ी बाबुन माड़ खाई संक्रांति रे से एत बड़ मुहटा करिकी खाऊची ए अन्ना खाइला बेले मन दुख करी खाआंतीनी अन्ना बाबुन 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 हसी दे धन मोर कहीं सु चीनी पड़ी वो फुटा ये जानने की नहीं आमर एंती खट्टा खाने तो खट्टाड़िया आमर सुन खट्टा एंती खट्टा खट्टा हम